ओ लग्गी, जोहार। नमस्कार संगियरो, दोस्तों, आप सभी को नमस्कार। बहुत दिनों के बाद फिर आप लोगों के साथ मिलने का मौका मिला ऑनलाइन, और आज मैं आप लोगों से सीधे बातचीत करना चाहता हूँ। तो कुँड़ुख़रो, एकासे रअदर? जामे कोड़े कोड़े रई। एंग्है कत्था गुट्ठी मेंदरआ लगी का मल मेंदरआ लगी? मेंदरआ लगी होले, तेंगके कमेंट ननके कि एंग्है कत्था नीम दव कोड़े मेना ओंगा लगदर। इन्नेला कोरोना गही बेड़ा रई और बहुत भयानक कोरोना बरचकी रई, सेकेंड फेज गही कोरोना। पहली बार जब शुरुआत मंजकी रहचा पिछले बार, ख़ने एन्ने मल लग्गिया, आलर इदिन बहुत सेब्बम होच्चर, वजन मल चिच्चर, का रे एन्दरा हूँ मल मनी। लेकिन इन्नेला अक्कुन जे कोरोना बरचकी रई, ओर्मा आलारिन गोट्टे ख़ेख़ेल ता, बल्कि नम्है विशेषकर हिंदुस्तान नू और जाको आलम चींख़ता चिआ लगी। अक्कुन जे कोरोना बरचकी रई, आद बहुत आलर गे सिम्पटम दिम मल पता लग्गी, और सर्दी, बुखार गुट्ठी बरई, खांसी बरई, दस्त गुट्ठी बरई। तो नम्है देहात आलर, नम्है आदिवासी कुँड़ुख़र, अन्ने गा पद्दा खेप्पा तरा मल्ला अंड़सका, लेकिन अन्नु हूँ एकसन अंड़सकी रई। असन इदिन आलर सेब्बम होअनर इन्नेला और ध्यान मल चिअनर। मनी होले एन्दरा का धीरे धीरे धीरे, ई जे नरटी रई, अदी पाइप रई, आ पाइप नू अदी गही वायरस काली कोरोना गही, तले धीरे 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 आद फेफड़ा नू काली। तले जे लंग्स रई, अइय्या अदिन जे अदी गही संरचना रई, बनावट रई अदी गही, अदिन आद खतम नना की कोशिश ननी। तो जब नाम बग्गे दिरी ननो चिओत, होले बहुत मुश्किल मनो कालो। और अक्कुन बहुत दुखे गही बेड़ा रई, विपैत ससाइत रई, तो नमा गे कुँड़ुख़र गे हूँ चिहुक रअना चाड़ रई, सावधान रअना चाड़ रई। एन अक्कुन कई गो पद्दा गुट्ठी कुद्दकन की बरचकन, अक्कुन करीब करीब 15-20 दिन ती बहरिम रहचकन। झारखंड तरा और अड्डा नू कुद्दकन, जे उड़ीसा तरा हूँ केरका रहचकन। और कई गो पद्दा खेप्पा और आलर गुट्ठिन गने, आलर गुट्ठिन गने भेंटारआ गे मौका ख़क्खरा, कछनखरआ गे हूँ मौका ख़क्खरा, और एरा गे हूँ मौका ख़क्खरा कि आर एकासे असन उज्जा एका लगनर। तो एंग्है ऑब्जर्वेशन नू बरचा का नम्है कुँड़ुख़र हूँ ई कोरोना ती मल एल्चा लगनर, ध्यान मल चिआ लगनर। और बहुत एन्ने हूँ एन मेंजकन का, अरे, कुछ नहीं होता है, एन्देर हूँ मल मनो, धर्मेस रअदस बछाबओस। तो भाई बहिन बगरो, ख़द्दारो, जवान जुगतिरो, बहुत ससाइत गही बेड़ा हिके, धर्मेस गा रअस दिम, लेकिन ई दुनिया नू आलर इन्दा बग्गे बढ़रा केरा, और पाप इन्दा बग्गे बढ़रा केरा, आलारिन हत्या नन्ना चिअना, बलात्कार नन्ना चिअना, चोरी नन्ना चिअना, डकैती नन्ना चिअना, नेकान लअना, पसना, हिसगा डहगर इदिम निंदका। और एक दूसरर गही ख़ल्ल उखड़िन बच्चना, धन खुर्जिन बच्चना, साधना, फसियड़ कत्था कछनखरना, इबड़ा जाके ख़ेख़ेल नू निंदिया केरा, आलर गा पोक लेखा निंदियर दिम केरा। तो नाम आदिवासी ता अख़दत का नेचर, नेचर बअदत प्रकृति। आद ओन्टा धर्मे बेसेम रई। और ई नेचरन कंट्रोल नना खतरी गे आलर गही जे बग्गे बुद्धि बढ़रा केरा, पाप दुनिया नू बढ़रा केरा, और जनसंख्या आलर गही बढ़रा केरा। इदिन नियंत्रण नना गे कभी कभी भूकंप तई, और कभी कभी परता खसकारई, अदिन भूस्खलन हूँ बअनर, परता खतरी काली, और कभी कभी ख़ेख़ेल ती अम्म उरखी, कभी कभी कोहा कोहा परता ती बरफ खतरी, खिसकारई काली, और कभी बढ़ी बरई, आंधी तूफान बरई, और ओहन टी सुनामी बरचकी रहचा। तो अक्कुन बरचकी रई महामारी, और ई महामारी एकदम नाम अक्कुन कोरोना गोट्टे दुनिया ख़ेख़ेल नू छाचा केरा। और आलर एकदम अल्ला बेरखा और ख़ेर मुर्गी लेखा एकदम खेआ लगनर। तो ईद नमा गे बहुत ससाई गही कत्था रई। इन्नन लाइव बरचकन निमन बआ खतरी गेम का धर्मेस गर अस्ती। लेकिन अगर धर्मेस बआ चाहे नेचर बआ, ये दोनों एक दूसरा की पूरक हिके। और अगर आर गही दिम इच्छा रओ, इदिन आलारिन कंट्रोल नना गे, ई प्रकृतिन कंट्रोल नना गे, होले गा एकासे मनो। तो आद जब खुदेम चाहो, होले नीन आर ती आद एकासे बचाबओ। तो एन बआ बेद्दन का बहुत ज्यादा डिडगर रअना गा दव कत्था दिम हिके, धर्मेस नू भरोसा नन्ना हूँ दव कत्था हिके, काहे कि धर्मेस हूँ, आस गा हुरमी चीजन एरदस, मला नम्है मने इच्छन हूँ एकला मल एरदस, आस प्रकृतिन हूँ एरदस, प्रकृतिन और ढेर बग्गे जीव जंतु और मन मास टोड़ंग और आबो हवा ताका धुका हुरमी चीजन आस कंट्रोल नन्दस, नियंत्रण नन्दस। तो प्रकृति गे चाहे धर्मेस गे अगर एन्ने लग्गी का आलर गही एन्ने पाप और एन्ने जनसंख्या एकदम बढ़रा केरा, तो अदिन नियंत्रण नना खतरी गे हो सके आसिम एन्ने तैयस हन। तो अगर आस्तिम प्रकृति तिम एन्ने नना लगी, होले नम्है बिनती नंजका गोहरारका चाहे हन्नी ती हूँ, अदगा मलम कोड़े मला मनो। एकासे का नाम अख़दत का ईसा मसीह सिन हूँ ओन्टा इया रई, कि ईसा मसीह सिन हूँ जब आसिन यहूदी आलर दंडे चिआ लगियर, क्रॉस नू अरगआ लगियर, ख़ने आस हूँ धर्मेस ती गोहरारस कि धर्मे बंगायो, अगर ई दुखे गही कटोरा, ई दुख एंग्है गुस्ती अगर चइल कालो, होले दव मनो पहकन, लेकिन अन्ती एंग्है इच्छा मला पहें निंग्है इच्छा। तो एन्ने बेसे आस गोहरारका रहचस, लेकिन आस गिन हूँ धर्मेस मल मेंजस, और आस गे दुखे उठाबअना रहचा दिम, एन्देरगे का धर्मेस गही इच्छा कुछ और रहचा। तो और आस गे सजई मंजा केरा, और आस गही मृत्यु मंजा केरकी रहचा, एकदम नाम आलर गुड फ्राइडे गही नामे ती मनाबअनर। तो एन्ने किसिम इदिन तेंगना गही, बअना गही मने एंग्है इदिम रई का नाम बहुत बग्गे धर्मेस मइय्याँ विश्वास नन्दत दव कत्था हिके, या नेचरन विश्वास नन्दत दव कत्था हिके। लेकिन अगर धर्मेस गही दिम इच्छा मल्ला, धर्मेस तिम अगर ई दुखेन और ससाइतन आलारिन और ई प्रकृतिन नियंत्रण नना खतरी तरीका दस, होले नाम एकअम गोहरारोत, एकअम हने धर्मेस ती इच्छा मने ननोत, आस गा तंग्है इच्छा बेसेम ननोस मला। तो औंगे ना नमा गे चिहुक रअना रई, सावधान रअना रई, ताकि ई ससाइत ती नाम बछरआ गे ओंगोत। एन्देरगे का एंग्है हूँ बहुत जिगरी जिगरी जे संगियर गुट्ठी रअनर, जान पहचान ने ती एंग्है रहचा, आर हूँ बहुत आलर मुंजुरर केरर ई कोरोना गही संक्रमण ती। और बड़ा दुखे लगी सब, ख़ेर और अल्ला बेसे और एन्देर महामारी जे बरई और अबड़ा खिई काली जम्द गुट्ठी, किंको गुट्ठी, तो अन्ने बेसे आलर गही दसा हूँ एन्ने मंजा केरा। और एन्ने दसा नू आलर एकदम बिल्कुल हेल्पलेस मनर कानर। नेका मइय्याँ बीमारी मंजकी रई, आर मइय्याँ बहुत बग्गे ना एड़पा ता आलर, ना डॉक्टर, ना सरकार, ना पड़ोसीर, नेहूँ ध्यान मल चिअना ओंगनर। काहे कि एन्देरगे का होरमर एल्चनर, अगर आस ती बग्गे सटरओन, आस गुसन कालोन, बग्गे आस ती कछनखरओन, होले एंग्है मइय्याँ हूँ आ कोरोना वायरस गे अटैक मनो कालो। तो एकदम बिल्कुल टूरा ख़द्दर बेसे, नेखा मइय्याँ कोरोना मनी काली आर मनर कानर। तो नमा गे चिहुक रअना बहुत चाड़ रई और सतर्कता दिम नमन बछाबआ गे ओंगो। तो सतर्कता नाम एकासे नना? हुरमिन ती कोहा सतर्कता हिके, इदी ती बछरआ खतरी गे का नाम एड़पा ती मल उरखोत, एड़पा ती मल उरखोत, एकदम जब तक कि एकदम निहायत जरूरत मल्ला बहरी काला गे, तबे नाम उरखोत। एड़पा ती अगर नाम मल उरखोत, होले नमन कोरोना अटैक पोल्लो नना, एन्देरगे कि नम्है संपर्क बहरी दुनिया ती खंडरो कालो। तो उर्मिन ती कोहा और दवाई और उपाय इदिम हिके, का नाम एड़पा ती मल उरखोत। अगर नीकिम नाम एड़पा ती उरखदत, होले नम्है एड़पा बारी आलर खतरी, ख़द्दर गे, अयंग बंगर गे, या अपन मेतस गे, या आली गे, नाम ओन्टा दुश्मन बेसे, मुदई बेसे मनदत कालदत। एन्देरगे का अगर नम्है मइय्याँ कोरोना मंजा, तो गोट्टे एड़पम बारी आलारिन आद अटैक ननो चिओ, आक्रमण ननो चिओ। तो औंगे ना बहरी अम्बा उरखा, जब तक कि एकदम चाड़ मल रओ। और नन्ना नन्ना कत्थन गा नीम अख़दर दिम का मास्क लगबाना रई। और अगर चश्मा एन्ने लगबओर होले चश्मा हूँ दव दिम हिके। और बइयन और मुइयन और ई ख़न्नन हूँ चश्मा ती मुदना चाड़ रई। एन्देरगे का ई तीनों चीज तिम बग्गे कोरोना नम्है काया नू काला गे उंगी, बई ती, मुई ती और ख़न्न ती। खेबदा ती हूँ काला उंगी, लेकिन खेबदा ती अन्दा ज्यादा संभावना कम रई। तो नाम एकदम ध्यान चिओत, मास्क कत्तोत मा होले नम्है मुइयन और बइयन दोनों उठना चाहिए। और जब भी नाम इन्द्रिम काम नन्दत, अगर बहरी रअदत होले, एकअम चीजन ओसरकत तो चाँड़े चाँड़े, मझी मझी नू ख़ेक्खन साबुन ती नोड़ना चाहिए या सैनिटाइज नन्ना चाहिए। और एड़पा जब बरदत होले हूँ नाम पूरा ख़ेक्खा गुट्ठिन सैनिटाइज नन्ना चाहे, साबुन ती नोड़ा। और किचरी गुट्ठी अत्तकर अतर होले अदिन साफ हुई, अदिन नोड़ा, बाथरूम होआ की नोड़ा चिआ। एड़पा नू किचरी गुट्ठी जे रई अबड़न विशेषकर अत्तका किचरी गुट्ठिन एकदम नोड़ना चाहिए। और बेडशीट गुट्ठी जे रई बिस्तर नू अबड़ा गुट्ठिन साफ सुथरा उइना अक्का चाड़ रई। होले नाम ई बीमारी ती बछरआ गे ओंगोत। और स्टीम बअनर, स्टीम जे भाप रई अदिन हूँ नाम होआ ओंगोत सांस गे लेके, मुई गे लेके, बई गे लेके, तरु होओत, होले आद हूँ ई नम्है जे फेफड़ा अगर आक्रमण ननो हूँ चिओ कोरोना तो अदिन बछाबअना गही अत प्रतिरोधक क्षमता गही काम ननो, और नम्है फेफड़ा और ई नम्है गला चाँड़े मल बिगड़ारओ। तो ईद बहुत जरूरी रई भाई बहन बगरो, नाम कुँड़ुख़त, नाम एन्ने अक्कुन दगे लाइव बरदत। और एक दूसरा ती कछनखरदत, एन्दा दव लग्गी, एन्दा अच्छा लग्गी, नम्है मझी ती नीकिम अगर चोर कालोर होले एन्दा दुखे गही कत्था हिके। औंगे नाम इन्ना सोचकन कि निम्है मझी बरओन की कत्थन जरूर बओन। एन पद्दा खेप्पा तरा केरका रहचकन, कई गो पद्दा हूँ कुद्दकन ईरकन, बहुत नम्है कुँड़ुख़र मास्क गुट्ठी हूँ मल अत्तनर, फ्री एकदम कुद्दनर नुंगनर पद्दा नू, और एक दूसरा ती जमा मनर की कछनखरनर, फंक्शन नन्नर, काम नन्नर, ओक्कनर इलनर। तो अक्कुन बआ पोल्लदय कि नेख ती वायरस चइल बरओ, काहे कि पद्दा खेप्पा नू हूँ बहुत नम्है ख़द्दर बहरी केरका रअनर, दिल्ली, मुंबई, चाहे राँची, भोपाल, इंदौर, पुणे, है ना, और पटना, तो एन्ने एन्ने कोहा कोहा शहरे गुट्ठी नू आर हूँ केरका रअनर, तो आर गही हूँ कई बग्गे आर गही मास्टर ती और तम्है संगेर ती संपर्क मनी। अगर आर गही थ्रू ती आर थ्रू पद्दा नू अगर एकअम संक्रमण कोरोना गही बरचा केरा, और आर अगर फ्री असन पद्दा नू एकअम नम्है फंक्शन नू, परब त्योहार नू, चाहे एड़पा पल्ली नू, एकसन बहरी खुरी गुट्ठी कुद्दनर, तो जितना आलर संपर्क नू आर बरओर, आर होरमर मइय्याँ कोरोना चइल बरओ। और ओन्टा गोट्टे पद्दा नू महामारी मनो कालो। औंगे एन बआ बेद्दन का बिल्कुल सतर्कता उइके और इबड़ा गुट्ठिन ध्यान चिके। एकदम बहुत हल्का नू, सेब्बा नू अम्बे होआ, तबे नाम बछरआ ओंगोत और नम्है कुँड़ुख़ समाज बछरआ गे ओंगो। और ई महामारी ती नाम बछरआ गे ओंगोत। शहर नू गा एकदम बहुत आलर खेआ मुंजरआ लगनर। एन्ने हूँ मना लगी का 8 दिन, 10 दिन पहले ने बिल्कुल दव कछनखरर, दव लेकन कत्था कमचर और पहले मेतस मंजस कोरोना पीड़ित। तले एड़पा नू केरा कि आर ख़ैर नू मंजा केरा। तो कई झनर गही ख़ैर नुकसान मंजर केरा। कई झना मुक्कर बहरी काम नन्नर तो आर ती कोरोना एड़पा नू बरचा। तो आर मुक्का का काम सादी गही प्रतिरोधक क्षमता अच्छा रहचा, तो मेतस चइल केरस। तो ओन्टा आस तो ओन्टा बछरस तो ओन्टा केरा। एन्ने बेसे बहुत एड़पा नू मना कालगी और बहुत दुखदाई कत्था हिके। औंगे ना चिहुक रआ, चिहुक रआ, सावधान रआ और एड़पा नू कोरचकर रआ। जब तक निमागे इन्द्रिम अर्जेंट काम, निहायत जरूरी काम मल ख़क्खरई। तो भाई बहिन बगारो, इन्ना एन ओन्टा बांग्लादेश ती रोनी तिर्किस ती कछनखरकन। रोनी तिर्किस ती कछनखरकन और आस गही कछनखरकन एन रिकॉर्ड नंजकन रअदन और आ चैनल नू जरूर ओन्दरओन। तो रोनी कुजूर हूँ असन तेंगा लियस, आस दवाई दुकान असन कुल्लुका रअदस मेडिसिन गही और अइय्यम उक्कस रअदस, बिजनेस नन्दस। तो आस हूँ तिंगियस कि बांग्लादेश नू हूँ लॉकडाउन रई और आलर एड़पा भितरी रअनर, जे एकदम निहायत जरूरी चीज रई, दवाई, दुधी और पेट्रोल एन्ने किसिम गही अबड़ा दुकान गुट्ठी भर खुलरुकी रई। तो गोट्टे दुनिया नू कोरोना रई और एकसन एकसन गा बहुत ज्यादा रई। एन रअदन इसन गा एकदम अज्जम ज्यादा एकदम कोरोना फैलर की किरकी रई, एकदम बहरी उरखा मल तुकी। एन गा अक्कुन 5-6 दिन मंजा केरा, 5-6 रोज मंजा केरा, एड़पा तिम मल उरखा लगदन इल्चिका ती। इन्ना पैरी कटिंग सब्जी गुट्ठी खेंदा खतरी केरका रहचकन, अदिन हूँ जोक्क गाड़ी गे और ओन्द्रर की बरचकन, फिर एड़पा उल्ला मल कोरचकर रअदन। तो एन्नेम निमा गे हूँ, पद्दा खेप्पा नू रअदर आर गे हूँ, शहर नू रअदर आर गे हूँ, ओर्मर गे सावधान रअना अकय चाड़ रई। एन्देरगे का कोरोना मंजा केरा होले नखई, ना मेतस, ना ख़द्दर, ना ख़र्रर, ना डॉक्टर, ना सरकार, नी हूँ निम्है तिहा मल ननोर। ओन्टा केला ननोर आलर, अरे, आस मइय्याँ कोरोना मंजा केरा। सिर्फ सहानुभूति के अलावे नी हूँ कोई खास हेल्प मल ननोर भाई और बहिन बगारो। औंगे ना बिल्कुल इत्तु सतर्क रअके। बग्गे गा एन्देर बओन एन्ने कोरोना गही बारे नू नीम गा जकोर इन्ना व्हाट्सएप गही दुनिया, फेसबुक गही दुनिया, सोशल मीडिया, यूट्यूब और पेपर, न्यूज़पेपर, इबड़ा गुट्ठी गही माध्यम ती ढेर बग्गे कत्थन अख़दर, एंगा बग्गे तेंगना गही चाड़ मल्ला, लेकिन फिर भी एन ईगे निदिन दोहराचकन निमा गुसन का नीम सतर्क रआ ओंगोर और ई महामारी ती बछरआ ओंगोर। अगर एंग्है बाचका ती ओन्टा कुना भइयोस हूँ अगर मुजुरना ती बछरदस कादस, तो एंग्है बअना बहुत सार्थक मनो। एन्ने एन घोखदन। तो ई कोरोना गही बारे नू इन्दम बआ गे बेद्दोन और अक्कुन नीम जे कमेंट गुट्ठी नंजकर रअदर, अदिन एन एरा बेद्दन। एबी लकड़ास बआलदस जोहार, जोहार भइयो। उमेश बआ लगदस जोहार भइयो, आस हूँ बआलदस, निंगन हूँ उमेश भाई जोहार। नेम भैया राम केरकेट्टा जोहार दादा, भैया राम केरकेट्टा, जोहार निंगा गे हूँ। और बुधेश्वर उराँव, सही बात। धइन बखदन निंगन उराँव। और राकेश रोशन मिंज जोहार बआलदस। जोहार भाई राकेश। और एन्नेम बेसे और मने पाँच छे ठो एंग्है गुसन चैट बरचकी रई। और नीकिम और चैट गुट्ठी ननोर होले एन अदिगे जवाब चिओन, मला होले एन कादन। आलन कुजूर दव बाचस। और असाल नू एन सुलेमान तिर्कीस बआ लगदस, जोहार दादा। सुलेमान भाई जोहार, निम्है कुसमी तरा एकासे रअदर नीम? कुसमी तरा असन निम्है एन्देर हाल चाल रई, कोरोना गुट्ठी ती एरके बछरके और पद्दा खेप्पा ता आलारिन समझा बुझाबआ के और डिस्टेंस जरूर मेंटेन ननके। सुभाष खलखो, सुभाष खलखो जोहार बआ लगदस, भाई सुभाष खलखो जी। आपको भी जोहार, निंगन हूँ एन जोहार बअदन। और हेमंत खेस, जय यीशु, बहुत अच्छा संदेश। जय यीशु भाई, और आपको भी जोहार, और मेरी बातें आपको अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद। और अभी एक्चुअली अचानक मैं घर पर था, अब बाहर गया हुआ था, बाहरी केरका रहचकन सब्जी ओन्दरआ गे, तो एकदम एन जे रअदन असन बिल्कुल सुनसान रहचा। छिटपुट एकअम एक दो ठो गाड़ी गुट्ठी एथरआ लगिया। और दुकान गुट्ठी हूँ एकदम बिल्कुल बंद रई, एकदम बंद। इधर किराना गुट्ठी, खेंदा गुट्ठी के हूँ, चाहे बेक, नमक मिर्च गुट्ठी खेंदा के हूँ बड़ा दिक्कत मंजा केरा। तो एन गा कई अड्डा कुद्दकन, लेकिन आलर ती डिस्टेंस मेंटेन नन्ना ख़ने कुद्दकन। और ब्लैक नू अदबे जुती बली मुच्चा मुच्चा गे एंगा गे सप्लाई नंजर। तो एन गा अक्कुन 10 दिन खतरी गे सब्जी भाजी और एन्नेम किसिम जरूरत की सामान ले ओन्दरओ करदन। तो 10 दिन एंगा गे उरखना गे जरूरत दिम मल्ला। तो ई लेखा नीम हूँ ननके और निमन ई खतरा ती बछाबअके। आलोक किंडो, जोहार दादा, बढ़िया सोचआ लगदय। धइन बखदन, एन्नेम अगर निमा गे दव लग्गी, होले होरमर गे सोचना गही चाड़ दरकार रई। एन बीत केरका उल्ला नू अप्रैल, ई महीना नू, ई अप्रैल नू हूँ फिर महुआडाँड़ केरका रहचकन, ओन्टा बेंजा गे केरका रहचकन। सेम्बर बुढ़नी बअनर, असन महुआडाँड़ नू सेम्बर बुढ़नी केरका रहचकन। तो अन्नेम एन ओन्टा बेंजा एड़पा ती थोड़ा गेच्छा मैदान बेसे रहचा, असन इज्जिका रहचकन, तो ओन्टा आलस बाचस की बआलदस, "नमस्कार सर," बआलदस। एन गा आसिन मल चिन्हचकन। ख़ने बआलदस, "अरे सर, मैं आपका चैनल बहुत देखता हूँ और बहुत अच्छा लगता है आपका बात, आपका जो उसमें आप वीडियो वगैरह, गीत, गाना, डांस डालते हैं और उसमें जो जानकारी की चीज़ देते हैं।" तो बअना की मने कि एंगा इदिम गा खुर्जी हिके कि अगर एंगा कत्था निमा गे दव लग्गी और अत्तु के मतलब अगर नम्है आपस नू कछनखरना, भाईचारा, प्रेम और अलखना ते एक दूसरा नू तेंगना, खोजना, दुख, दर्द, खुशी, इबड़ा अगर मना ओंगी, तो इदिम मने एंग्है विशेषकर एन्ने मेहनत नन्ना गही और ई यूट्यूब नू बरना, प्रोग्राम सजना गही खुर्जी हिके। अक्कु आ भइयोसिन एन इकला हूँ मल भेंटारका रहचकन। सेम्बर बुढ़नी नू भेंटारस और एंगन बअस नमस्कार और बहुत तरह के कत्था एम अलखकम कछनखरकम और आस हूँ बहुत सारा कत्थन तिंगियस और सुझाव गुट्ठी चिच्चस की दव नलख मना लगी, दव नलख नन्नुम रअके और नम्है कुँड़ुख़रिन एन्ने उजगअके जगाबअके एन्ने बअर के आस बाचस। आस गही नामेन गा बल्लदन, एन मेना हूँ मल मेंजकन, कुँड़ुख़स दिम रहचस। तो ई लेखा नम्है ई चैनल ती नाम एक दूसर ती भेंटारआ लगदत। इन्ना एन कछनखरका रहचकन बांग्लादेश ता ओन्टा कुँड़ुख़स ती, आस गही नामे रोनी तिर्की। तो आस एंगन तिंगियस का आस हिन्दू धरम नन्दस। और आस इदिन हूँ तिंगियस कि बांग्लादेश नू चार ठो धरम रई बाचस, कुँड़ुख़र गही। चार ठो धरम। तो आ धरम एन्दरा हिके हिन्दू, ईसाई, बौद्ध और सरना। तो ई चार ठो धरम असन बांग्लादेश नू मन्नर एन्ने तिंगियस आस। वीडियो हूँ एन अपलोड ननोन, रिकॉर्ड नंजकन, जरूर एरके। तो ई लेखा नम्है कुँड़ुख़र धरम गही विषय नू एन बआ पोल्लदन, निम्है अपन सोचना और अपन बुद्धि विवेक के अनुसार नीम धरम ननके, और इदी अपन निजी मामला बेसे लग्गी, अवंगे इदिन एन मल कछनखरदन, मल बअदन। लेकिन इतने जरूर बओन का नाम जैसे बांग्लादेश नू चार किसिम भी असन नम्है कुँड़ुख़र रअनर। तो आस बांग्लादेश ता भइयोस बाचस कि होरमर तनी तनी अपन धरम बेसे संगठित मना बेद्दनर। तो थोड़ा सा दिक्कत मना काली। लेकिन हाड़ी तिंगियस आस का संगठन लेकर के एम गोट्टे इबड़ा चारो कुँड़ुख़रिन, हिंदू, ईसाई, बौद्ध और सरना, ई चारोरिन संगठित नन्ना और ओन्टा कम्युनिटी बेस ती कुँड़ुख़रिन तरक्की नन्ता खतरी गे और आपसी भाईचारा, प्रेम, नम्है गुसन जे अक्कुन रई, पुरखा परिया ती अबड़ा गुट्ठी बरकरार रओ, अदिगे प्रयास नना लगदम, एन्ने आस तिंगियस। तो एन्ने में नाम बअदत जे कि यूनिटी इन डाइवर्सिटी या अनेकता में एकता, इंडियन में बहुत पॉपुलर रहचा है जी। नेला ई जे कहावत रई, आद जो कुल्ला ती एकदम मेटरका बेसे लग्गी एंगा गे। लेकिन ई बहुत पॉपुलर, बहुत पहले ती नम्है हिंदुस्तान में रई, अनेकता में एकता। तो नम्है मझी हूँ जब अनेकता नू एकता रई हिंदुस्तान नू, इसन हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, पारसी और एन्देर एन्देर धर्म, बहुत सारा धर्म गुट्ठी रई, नाना प्रकार की जाति भी रअनर, आदिवासी दिम 700 किसिम भी रअनर। तो ना, और होरमा आदिवासिर भी अपन अपन तम्है लोकल कल्चर, अपन देवी देवता, घरेलू देवता, और पूजा पाठ, अपन अपन रीति रिवाज अलग अलग रई। होरमर गे ओन्टा मल्ला, नाम झारखंड ता आलर, चाहे छत्तीसगढ़ ता आलर, गही बहुत सारा चीज जे है, नेपाल ता कुँड़ुख़र भी, या बंगाल ता कुँड़ुख़र भी, आर गही रीति जे रई, नेचर, या कुछ कुछ भिन्नता ख़क्खरो, जैसे नाम अगर दूसरा जातिर की, मने आदिवासिर दिम नन्ना जाति भी रअनर, तो आर गही रीति रिवाज कुछ और रई। ओक्कना इलना, खान पान, अत्तना पुना कुछ और रई। तो नम्है मझी नू आदिवासिर नू भिन्नता रई, अनेकता रई। जैसे हिंदुस्तान नू अनेकता रई, कई तरह के आलर रअनर, लेकिन फिर भी नाम एन्देर हिकदत, हिंदुस्तानी हिकदत। हम भारत के लोग बअदत, हम भारत के लोग। मा बअदत कि एन कुँड़ुख़न हिकदन, का एन फलना धर्म हिकदन, फलना जाति, एन्ने मला। हम भारत के लोग, एन्ने बअदत। तो इसन एन्दरा ईथरी, हम भारत के लोग बआ ख़ने यूनिटी ईथरी, माने हम भारत के लोग हैं, भारत के लिए हम कुछ भी कर सकते हैं। तो भारत देश खतरी गे उर्मी किसिम गे आलर योगदान चिआ लगनर और ई देश अक्कुन जे रई, आद ई मुकाम नू अक्कुन अंड़सकी रई। तो अन्ने में नम्है कुँड़ुख़र मझी हूँ अनेकता में एकता मन्ना चाड़ रई। मने अलग-अलग आस्था, अलग-अलग धर्म मनती हुए भी नाम कुँड़ुख़त हिकदत। एकासे कि हम भारत के लोग बअदत नाम हिंदुस्तान खतरी। अन्ने नाम कुँड़ुख़त बओत। हम उराँव लोग, हम उराँव लोग। नाम कुँड़ुख़त। ई नाम कुँड़ुख़त गही जे शब्द रई, बक रई, ई कहावतन भाई और बहिन बगर मेटरा अमके चिआ। और इदिन बरकरार उइके, होलेम नाम इन्ना ओन संगे मन्ने कछनखरआ गे ओंगोत, इदिन चीजन सलाह और मशवरा नना ओंगोत, एक दूसरा गही दुख और दर्द सहा और मिटाबआ गे चिहुट नना ओंगोत। बेंजा, पाही, एड़पा, पद्दा खेप्पा, और एकसन एकसन नाम रअदत असन एक दूसरा गही सुख दुख गही साझीदार मना ओंगोत। और अगर नाम एकदम ग्रुप ग्रुप नू एकदम खटरोत की, और ई नाम कुँड़ुख़त गही जे भावना रई अदिन अम्बोत चिओत, होले गा आपस नू नाम लड़आ हेलरोत, और आपस नू जे निकिम जैसे अक्कुन कोरोना मंजा केरा, एकअम एड़पन कोरोना मंजा केरा, असन ससाइत रई। और मान लीजिए कि असन एका एड़पन कोरोना मंजा, असन आस गही एकला परिवार रई, एका धरम आस रअदस। और बाकी आर जाको आलर एकदम दूसरा नू रअनर। तो मने होले और अगर दूसरा आलर आस गुसन आस आ धर्मन मनदस बअर की अगर आस कोई सहायता और कोई मदद मल ननोर होले गा आस एकदम आस गही जिंदगी आ एड़पा बेहया मनो कालो। तो एन्ने नौबत नम्है कुँड़ुख़र मझी अमन बरआ नेका, चाहे नाम एकसानुम रअदत, एकअम धर्म मनदत, और एकअम किसिम गही नाम कुँड़ुख़ अख़दत, चाहे बलदत, या तो बहुत आलर सादरी कछनखरनर, इबड़ा गुट्ठी ती किनारे, दरकिनार मनते हुए नाम ओन्टा उराँव कम्युनिटी, नाम कुँड़ुख़त गही भावना नम्है मझी नू परदना अकय चाड़ रई। तो और निम्है कमेंट गुट्ठी एरा बेद्दन, सुशील लकड़ा, जोहार भैया बआ लगदस, भाई सुशील, आपको भी जोहार, ओलग्गी। सरना मिंज खलखो, अकय दव कत्था नना लगदय। अकय दव कत्था नना लगदय। सरना बहिन नेपाल ती हिके, धइन बखदन बहिन निंगन, नीम नेपाल नू एकासे रअदर? निम्है अबड़ा वीडियो गुट्ठिन ईरका रहचकन, ख़द्दी परब गही अकय दव लग्गिया, निम्है अस्ता नलना बेचना, और निंग्है सन्नी लेल्ले बाबूस एकासे रअदस? आस फोटो ईरका रहचकन, जम मोटा ताजा और पकठा एथरस। बहुत अच्छा लगदस आस गही हुरमी आस गही अलखना कछनखरना शरीर, तो बहुत बढ़िया लग्गिया एंगा गे। फूलचंद किंडो ऑफिशियल झारखंड, फूलचंद किंडोस बआलदस, ईसु सहाय बाबा बआलदस। तो ईसु सहाय निंगा गे हूँ, फूलचंद किंडो, नीन एकसता हिकदय। रवि शंकर एक्का, जय जोहार सभी को। तो रवि शंकर एक्कस निमन ओर्मारिन जे अक्कुन इसन लाइव एरा लगदर, ओर्मारिन जय जोहार बाचकस रअदस, कत्थन एन अंड़सता चिआ लगदन। और मेरे तरफ से भी रवि शंकर, जय जोहार। तो अभी 31 मिनट करीब करीब होने वाला है। तो अगर, और मैं 1 मिनट समय देता हूँ, अगर किसी को कोई बात कहनी हो तो बोल सकते हैं। सुशील कुमार खाखा, जोहार दादा, कोरोना ती बछरना गही कत्था ती। जोहार निंगा गे हूँ सुशील, नीन शायद अंबिकापुर ती बआ लगदय। पवनदीप लकड़ा, जय ईसु बाबा। पवनदीप लकड़ा, जय ईसु निंगन हूँ। और भारत उराँव, जोहार दादा, नाम पुरखत मिली जुली, बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब, बहुत अच्छा लग्गिया निंग्है कत्था एंगा गे। नाम पुरखत मिली जुली, भारत उराँवस बआ लगदस। भारत उराँव भाई, निंग्है पद्दा एकसन? निंग्है पद्दा एकसन? तो चेरो ओन्टा फोन बरचकी रहचा एंग्है गुसन, आस अंबिकापुर ती 30 किलोमीटर अजगो राजपुर जिला नू रअदस और स्कूल नू हेडमास्टर हिकदस। तो आस बाचस कि दादा, एंग्है पद्दा नीन बुल जरूर बरा। आसी पद्दा इसन जशपुर तरा रई, इजगो जशपुर तपकरा आसपास नू रई, 5 किलोमीटर गेच्छा रई बाचस। तो असन आस एंगन जुलुम मीख़कर रअदस कि असन जरूर एंग्है पद्दा नू बरा और असन भेंट मुलाकात नना पद्दर ती और असन वीडियो गुट्ठी कमआ बअर की। तो बहुत अच्छा, बहुत अर्जी और हन्नी नंजकादस, एकाम लगा कानम पड़ारओ आस गुसन, आस गही नामेन मोधरआ लगदन। अजय कुमार एक्का आस गही नामे हिके, ईस रअदस राजपुर जिला नू हेडमास्टर। तो एन्ने किसिम गही निम्है प्यार और चोन्हा दुलार ख़क्खरई होले एंगा बहुत दव लग्गी। और औंगे नाम एन, इदिम एंग्है खुर्जी और पट्टी हिके। औंगे नाम एन लक्कन रअदन यूट्यूब के माध्यम ती, वीडियो गुट्ठी के माध्यम ती, निम्है ती कछनखरआ गे, रूबरू मना खतरी गे। पवनदीप लकड़स, अच्छा, फिर कमेंट बरचकी रई। अक्कुन बहुत सारा कमेंट चइल बरचा, भारत उराँवस गही एन तिंकन, अलेक्जेंडर कुजूर। अलेक्जेंडर कुजूर, जोहार भैया, इदिम ओन्टे चाड़ रई कि नाम एक दूसरा ती जोड़कर रओत, होले बढ़ियर मनोत। धइन बखदन ई कमेंट गे, भाई अलेक्जेंडर कुजूर, बहुत अच्छा बाचकय। सुलेमान तिर्की, अजम दव लग्गिया, नाम कुँड़ुख़त आलत। हाँ भइयो, नाम कुँड़ुख़त, चाहे एकसन नू रअदत। अक्कुन अजय कुमार एक्कस दिम जे राजपुर नू रअदस, आस बआलियस कि ई चैनल के माध्यम ती एंगा गे पता लग्गा लगी कि नम्है कुँड़ुख़र एकदम बहुत अड्डा नू रअनर, बहुत बग्गे स्टेट नू रअनर, दूसरा दूसरा नन्ना नन्ना देश गुट्ठी नू रअनर। तो ई लेखा मने ई चैनल ही लेके नाम एक दूसरा ती जोड़रआ ओंगदत, देश विदेश ती जोड़रआ ओंगदत, एक दूसरा की हाल चाल अख़आ ओंगा लगदत, नम्है कुँड़ुख़र की बारे में अख़आ ओंगा लगदत। बहुत बहुत धइन बअदन। मनोज उराँव, ओ लग्गी बाबा। मनोज उराँव, आपको भी ओ लग्गी, निंगा हूँ ओ लग्गी। और भरत उराँव सागे बआलदस, लातेहार झारखंड ती। अच्छा, भरत उराँव नीन लातेहार झारखंड ती हिकदय। अक्कुन गा एन फरवरी नू 6 तारीख नू लातेहार केरका रहचकन। बाचकन मला कि सेमर बुढ़नी केरका रहचकन। तो असन मा, हालांकि बग्गे कुद्दना गुट्ठी मल मंजा, और इदी ती पहले हूँ केरका रहचकन, शायद फरवरी नू केरका रहचकन, या मार्च नू, मार्च नू केरका रहचकन लग्गा लगी। तले इदा अप्रैल नू केरका रहचकन, 6 अप्रैल नू। पुष्पराज चंचल कुजूर, जय जोहार। पुष्पराज चंचल कुजूर, जय जोहार आपको भी। और बसंत साय मिंज, आसी मैसेज मल एथरआ लगी, बादल साय मिंज, है ना? आसगी मैसेज रिस्ट्रिक्टेड असन एदआ लगी। पवनदीप लकड़ा, बेरनादत्त लकड़ा कुंकुरी। अच्छा, बेरनादत्त लकड़ा कुंकुरी ती शायद ते बआ लगी, लेकिन नामे इसन एथरआ लगी पवनदीप लकड़ा। तो सुनील उराँव सागे बआलदस, जय धर्मेस, एंग्है तरती कोटि कोटि धइन बअदन अरा ओलगदन। सुनील भइयो, एन हूँ निंगन ओलगदन, ओलगदन, ओलग्गी, और दव कोड़े रअके ई कोरोना ती बचरके जरूर। और अन्नेम मही टोप्पो, मही टोप्पो, जोहार दा, एन चान्हो हुरहुरी राँची, निंग्है वीडियो बड़ा दव लग्गी। मही टोप्पो बआ लगी, चान्हो ती। चान्हो ओन केरका रहचकन चान्हो, एंगा एन्दरा हूँ मल्ला याद अक्कुन, लेकिन चान्हो नू एकदम सन्नी रहचकन, ख़ने अन्ने बेंजा गुट्ठिन केरका रहचकन। तो चान्हो पद्दा गा केरका रई एंग्है, लेकिन एन्दरा हूँ याद मल्ला चान्हो पद्दा ता असन एकासे रई, एन्दरा रई, पोल्लोन बआ। तो धइन बअदन निंगा गे बहिन, मही टोप्पो। और एंग्है कार्यक्रम, एंग्है वीडियो निंगा गे दव लग्गी, अदी खतरी एन धइन बअदन। बादल साय मिंज बआ लगदस फिन, आपसे बात करना है, मोबाइल नंबर दो। तो फूलचंद किंडो, बादल साय मिंज। पता मला भाई नीन बादल साय मिंज बात करना है बाचकय कि फिर मैसेज नीन डिलीट नंजकय चिच्चकय। तो बादल सिंह मिंज, आप ऐसा करिए, मैं ओपनली ऐसे फोन नंबर तो शायद कम ही देता हूँ, लेकिन फिर भी आपको अगर इच्छा है तो आप फेसबुक में जो चैट करते हैं ना, मैसेंजर के थ्रू से आप